हेलो, बोल, इधर देख के बोल ना, इधर कैमरा तरफ, कैमरा तरफ। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के छोटे बहिनी रीना देवांगन, आप मन ला मोर यूट्यूब के चैनल म स्वागत हावे, जोहार हावे। त संगवारी हो, आप मन कइसे हो? आशा करत हूँ कि आप मन सब झन बने बने हो, स्वस्थ हो अउ मस्त हो। त संगवारी हो, हम मन सबो झन बने बने हवन। त संगवारी हो, आज हमन जावत हन कहीं घूमे बर। त फिर वो कहाँ जावत हन अउ का खरीदे बर जावत हन, तेला आप मन ला हमन वहीं जाके बताहूँ मैं हा, वहीं जाके आप मन ला दिखाहूँ। त संगवारी हो, मैं जाए बर तो तैयार हो गे हूँ, पर पति देव ह रेडी नहीं होए हे। वो ह बहुत ज़्यादा लेट लगात हे तैयार होए में, त ओकरे बस देरी हावे, तैयार हो गे। वो बस तैयार होही, फिर जाबो। तब तक संगवारी हो, मैं तब तक मैं आप मन से मैं ह सोचे हूँ कि थोड़ा संगवारी मन से मैं ह बातचीत कर लेत हूँ, गोठिया लेत हूँ। ऐसे करके मेरी छत ऊपर में आ हूँ थोड़ा से। मौसम ह बदली हो चुके हावे, त फिर हमन एदे जल्दी निकले के बस अब तैयारी करत हन संगवारी हो। त चलो संगवारी हो, मैं कहाँ जावत हूँ तेला आप मन ला मैं वहीं जाके दिखात हूँ। तो चलो संगवारी हो, फिर मिलथन हमन वहीं। संगवारी हो, मोर हस्बैंड जी तको रेडी हो चुके हावे, एदे मैं दिखात हूँ, एदे यहू रेडी हो चुके। चलो संगवारी, वहाँ जाके देखथन का का मोटी ह शॉपिंग करने वाला है तेन, कतना चूना लगाने वाला है तेन। तो चलो संगवारी हो, आप मन हम वहीं जाके मिलथन अब। त एदे संगवारी हो, पति देव ह मोर गाड़ी ले जाए बर निकाल डले हवे। तो चलो तो फिर चलथन हमन ह। त संगवारी हो, मोर मम्मी अउ मोर भाई तको आने वाला हे, तो ओकरे वेट हमन करत हन, एक साथ हमन जाबो करके। त संगवारी हो, ए हरे मोर मम्मी, मोर भाई, जोन मन के साथ जात हे। त संगवारी हो, अब हमन आ गे हन रायपुर के पंडरी मार्केट, जो आप मन देखत हो गली, वो गली नंबर 6 हरे संगवारी हो। त संगवारी हो, रायपुर के पंडरी मार्केट ह कपड़ा के होलसेल मार्केट के नाम से बहुत ज़्यादा प्रसिद्ध हेवे। यहाँ थोक कपड़ा मिलथे, बहुत ही कम दाम में मिलथे यहाँ पे। त संगवारी हो, आप मन ला मैं एक ऐसे दुकान में ले जावत हूँ, जहाँ पे होलसेल रेट में कपड़ा मन ह मिलथे, जेमा आप मन ह एक एक पीस ला भी संगवारी हो, आप मन ह होलसेल रेट में कपड़ा ला ले सकथो। त ए दे संगवारी हो, अब हमन पहुँच गे हन, अब गाड़ी ला करत हन हमन पार्क। त संगवारी हो, आप मन ला मैं बतावत रहे हूँ, त यही दुकान हरे संगवारी हो, देख लो, प्रकाश होलसेल बाजार लिखाय हे संगवारी हो, ये दुकान हरे। त संगवारी हो, ये बहुत बड़े दुकान हरे, जेमा संपूर्ण परिवार के कपड़ा मन ह मिल सकथे संगवारी हो। त संगवारी हो, फाइनली हमन एदे मार्केट पहुंच चुके हन। एदे मम्मी तको आहे साथ में, एदे मोर भाई भी आहे, अउ अभी अउ बाकी झन मन आना बाकी हावे, त वो मन ला दिखाहूँ मैं। चलो वीडियो में बने रहो अपन ह। ये साला ह चप्पल टांगत हे, अपन व्यवस्था करत हे। त संगवारी हो, सबसे पहले दुकान में अंदर घुसे से पहली टोकन कटवाए बर लगथे, त मम्मी एदे टोकन कटवात हे। त संगवारी हो, टोकन कट चुके हे, अब हमन जावत हन अंदर। अब हमन संगवारी हो, सबसे पहले हमन ऊपर जावत हन। त चलो संगवारी हो, चलथन ऊपर। ए हरे लेडीज फ्लोर, जहाँ पे गर्ल्स मन के मिलथे टॉप, सूट्स अउ बच्चा मन के सब मिलथे संगवारी हो। देखो आप मन ह, अब आगे हन ऊपर फ्लोर में, जहाँ जेंट्स मन के मिलथे संगवारी हो। यहाँ पे कुर्ता, पैजामा, शर्ट, जींस, ए मन सबो हुए। त संगवारी हो, देखो ये कोट मन एदे टंगाए हुए हवे। त संगवारी हो, मोर पति देव ला कुर्ता पैजामा देखना रहिस हवे, त एदे हमन कुर्ता पैजामा देखत हन संगवारी हो। त संगवारी हो, एदे यही वाला गुलाबी वाले ला कुर्ता पैजामा ला पसंद करे संगवारी हो। त संगवारी हो, ए दूसरा नंबर के फ्लोर हरे, जेमा मेंस फ्लोर हरे, अउ एमा शादी के ड्रेस, पार्टी वियर ड्रेस, अउ लड़का मन के जींस, शर्ट अउ बेल्ट, पर्स संगवारी हो, ए सब एमा मिलथे। एमा बॉयज मन के पूरा संपूर्ण सामान मिलथे संगवारी हो। त ए दे संगवारी हो, अब हमन चलत हन मोर पति देव के लिए शर्ट देखे बर। त संगवारी हो, अब हमन शर्ट देखे के स्टार्ट कर चुके हन। ए दे मस्त मस्त शर्ट मन ह रखाय संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ल एक बात मैं बता देना चाहत हूँ कि हमन निकले हन तीजा के शॉपिंग करे बर संगवारी हो। यहाँ पे देखो, बहुत सारा साड़ी के कलेक्शन मन हे संगवारी हो, बहुत ही सुंदर सुंदर डिजाइन के साड़ी मन हावे संगवारी हो। त संगवारी हो, एदे हमर दीदी, नानी, मम्मी, एमन सबो जना साड़ी देखे के स्टार्ट कर चुके हावे। सब अपन अपन हाथ में निकाल निकाल के देखत हे साड़ी मन ला। त संगवारी हो, दीदी ह एदे देखत हवे, उही वाला साड़ी ला दीदी ह एदे पसंद करत हवे संगवारी हो। पोज दे, पोज, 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 पोज। ए, इधर देख, हेलो, हेलो बोल दे, हेलो, हेलो, हेलो बोल। इधर देख के बोल ना, इधर कैमरा तरफ, कैमरा तरफ। त संगवारी हो, यहाँ पे तीन फ्लोर में पूरा साड़ी के कलेक्शन मन भरे हुए हावे, जहाँ पे अलग-अलग प्रकार के साड़ी के वैरायटी मन उपलब्ध हे संगवारी हो। त संगवारी हो, ए साइड एदे पूरा सिंपल साड़ी मन रखा हेवे, और जेला बंडल खरीदना हे संगवारी हो, ओमन ह ए साइड से बंडल साड़ी भी ले सकथे। त संगवारी हो, एदे बड़ी मम्मी ह अपन लिए साड़ी ला पसंद करत हेवे। त संगवारी हो, एदे ऊपर में बहुत ही सुंदर साड़ी ऊपर में टंगाए रहिस संगवारी हो, जेला हमन सबो झन एदे मिल के देखत हन ओ साड़ी ला। त संगवारी हो, ओ साड़ी बहुत ज्यादा हैवी रहिस हे, तेकर कारण हमन ओ साड़ी ला नइ ले हन। त संगवारी हो, अब हमन जावत हन सबसे नीचे वाले फ्लोर में। यहाँ भी साड़ी के ही दुकान हवे। यहाँ पे सबसे हैवी साड़ी मिलथे संगवारी हो, पार्टी वियर साड़ी मिलथे यहाँ पे। त संगवारी हो, अब हमन ह साड़ी देखना स्टार्ट कर चुके हव। त ए संगवारी हो, एमे गोल्डन वाले साड़ी पसंद करत हों, ए वाला साड़ी ला मैं ह। त संगवारी हो, ए साड़ी ह बहुत ही ज्यादा सॉफ्ट हवे, तेकरे कारण ए वाला साड़ी ला मैं ह पसंद करे हों संगवारी हो। त संगवारी हो, साड़ी ला पसंद करे के बाद में एदे हमन ह टेडी देखत हन संगवारी हो, जहाँ पे रंग रंग के टेडी हावे और बहुत ही कम दाम में हेबे संगवारी हो। देख सकथो आप मन ह कतना सुंदर सुंदर टेडी हावे। एदे मोर भाई ह टेडी के साथ मस्ती भी करत हेवे। त संगवारी हो, एमे पर्स मन भी हेवे, जो बहुत ही कम दाम में हे। पर्स मन भी बहुत कम कम दाम में उपलब्ध रही संगवारी हो। एले देखो मोर भाई एकर साथ कैसे मस्ती करत हे तेला। त संगवारी हो, शॉपिंग कर कर के हमन थक चुके रहेन, ऊपर नीचे हो हो के। त हमन ल लगत रही जोर से भूख, तब हमन आहन एदे होटल। त संगवारी हो, समोसा मन ल देख के तऊ बहुत ज्यादा भूख लगे के स्टार्ट हो चुके रहिस हे। त संगवारी हो, एदे हमन आहन समोसा खाए बर। त एदे सबो झन के प्लेट में रख चुके हे समोसा। अउ मोर दीदी के बेटी कैसे करत हे तेला देखो, नाश्ता ल देख के। त संगवारी हो, अब मैं खाए के स्टार्ट कर चुके हूँ। सबो झन एदे खात हन हमन ह। त संगवारी हो, ए होटल ह जस्ट दुकान के सामने में ही है, तो जब भी आथन हमन यहीं से ही हमन खा के जाथन। तो संगवारी हो, फाइनली हमार शॉपिंग हो चुके हे। ये दे। अउ मम्मी दिखा दे, का खरीदे हे। ये दे, बड़ा खरीदे बोलत हे। चलो संगवारी हो, घर जाके मिलथन अब। त संगवारी हो, हमन शॉपिंग कर डले हन, अब हमन घर जाए बर निकलत हन संगवारी हो। ये दे सबो झन अपन अपन गाड़ी मन में हमन बैठत हन। त चलो संगवारी हो, अपन ला घर जाके दिखात हन हमन का का शॉपिंग में खरीदेन तेला। त संगवारी हो, फाइनली हमन शॉपिंग करके हमन घर पहुंच चुके हन। ए पति देव भी तको आ गए हे। ए रे, ये छोटू। ए बड़ी मम्मी, अरे छोटू के तमाशा देख मम्मी, लो। मोर मम्मी, सबो झन अभी आत हन बस शॉपिंग करके हमन ह। प्यास लगत संगवारी हो। और प्यास लगत हे बोलत हे मन ला। तो चलो संगवारी हो, अब अंदर जावत हन हमन ह। देखथन का का शॉपिंग करे हन। का का ले हे जीते हे? सब ले हूँ बोलत हे। तो संगवारी हो, हमन शॉपिंग करे हन, ओ कपड़ा यही मन हरे, ए गुलाबी वाला कुर्ता पैजामा ह मोर पति देव के हरे, अउ ये मेहरून साड़ी ह, ये मोर हरे संगवारी हो, जेला मोर नानी ह खरीदे हे मोर लिए। अउ ए हरे संगवारी हो गोल्डन साड़ी, जेला मोर मम्मी खरीदे हे मोर तीजा के लिए। अउ ए हरे मोर मम्मी के साड़ी, जेला मोर नानी खरीदिस हेवे। अउ ए हरे मोर नानी के साड़ी, जेला वो अपन लिए खरीदे हे तीजा म पहिने बर। त संगवारी हो, ए जो लाल कलर के साड़ी दिखत हे, ओ हरे मोर बड़ी मम्मी के साड़ी। त संगवारी हो, हमर मन सब्बो झन के कपड़ा मन ह ए दे हावे संगवारी हो। तो कइसे दिखत हे कपड़ा मन ह, एला आप मन मोला कमेंट करके जरूर बतावा संगवारी हो। ए दे मोर पति देव ह शर्ट भी खरीदे हे, तो यही हरे संगवारी हो। त संगवारी हो, फाइनली हमर तीजा के शॉपिंग हो चुके हवे। त संगवारी हो, हमर तीजा के लुगरा मन आप मन ला कइसे लगिस हवे, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त संगवारी हो, प्रकाश जो होलसेल मार्केट आप मन ला बताहूँ, उहाँ बहुत ही कम दाम में बहुत ही अच्छा अच्छा वैरायटी के कपड़ा मिलथे अउ मस्त अलग अलग प्रकार के डिजाइनिंग मिलथे संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो अगर पसंद आए होही त लाइक कर दू संगवारी हो, अउ आप मन हमर नए नए वीडियो ला देखे बर आप मन हमर बेल आइकन ला जरूर प्रेस कर दू। त संगवारी हो, हमर न्यू न्यू अइसने वीडियो ला देखे बर आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो।